किदी। काई? नानकी आती तोन मोटो बनाई। हवा, हवा। तोन दूध पलाई नऊ नाई। खोडी खादी पेटेन आतो वाळू। खोडी खाताणी दन काढी। खोडी खाताणी दन काढेवाळ याडी। याडी छे। वा, वा। हवा। हवा। भारी वेलाती लोटे संसारेर गाडी। गाडी। भारी वेलाती लोटे संसारेर गाडी। वा, वा, वा। पेटे जुकू बापन याडी। याडी। वा, वा। हवा। हवा। सारी उन्हाळो काम किने, खोदन काढे भाटा। भाटा। ओ। वा। सारी उन्हाळो काम किदे। खोदन काढे भाटा। भाटा। वा, वा। ओ। हा। सारी ताळे परेर याडी बापेर उकडगे लट्टा। लट्टा। हा। वा। राब राब राबी वेलाती दन काढी। हा, वा। येच बापन याडी। याडी। वा, वा, वा। असे प्रसादेर माई काई व? हवनी। भिनी जागे पर सुती याडी, पेटेप सवारी तोना। हवा। भिनी जागे पर सुती याडी। पेटेप सवारी तोना। रात भर रोयो, नींद आई कोनी वोना। वोना। परबाती लटा खोलियाती नंजर तार काढी। काढी। आणि ये पेटे जोकडोच बापन याडी। याडी। वा, वा, वा। पण हम, हा, याडी बापेन छोड दिने। हवा भैया। आणि हम, हा, पंढरपूर। हा, पंढरपूर। हा। जय हरी पंढरी। जय हरी पंढरी। जय हरी पंढरी। जय हरी पंढरी। घरे गे हरी बाप सोबत तांडरी। जय हरी पंढरी। मेरो हमारो। हा, जमेनी। जमिया बजे। हा, हा। हा, हा। लागे। लागेवाळो छेनी। छेनी, छेनी। हा। वा। कारण, हा, याडी बापेर अनंत उपकार छ। छ, छ, छ। हाव। हाव। केता केता बुडगे नगारा। बाप साल भरो, मिना भरो। हवा। लोटो संसारेर गाडी। गाडी। काम किदे, नींद कोनी लिदे। हवा। ये बेटे जुकणो बाप। पण याडी। हवा। वा, वा, वा। औलादे सारू काई कोनी किदे। काई न किदे बी। हवा। हा। मारो गोलिया। हा, मारो गोलिया। मारो गोलिया। मारो कुंडा। मारो कुंडा। मारो कुंडा। काई? मारो गुंडा। गुंडा एकच। गुंडा एकच हो। मारो गुंडा। मारो कळजो। कळजो एकच। हा। मारो कळजो। मारो फेफरो। फेफरो एकच। हा। फेफरो का कच? मारो फेफरो। हा। मार सातबारा टपरो। हा। हा। कारण वा। अतरा प्रेम दचो याडी बाप। हा। अन याडी बापेन हम काईतरी, हा, समजरे सारे। अरे वा। हा। वा, वा। कारण भिया, हा। कवी लोकुर फुटगे नंगारा। हा। बाळ तमारो ध्यान छ। तमारे घरे मा बापन याडी, वा। वोच खरे भगवान। भगवान छ रे, वा, वा, वा। भगवान छ। छ, छ। हा। हा। कारण दीपक बापेर। दीपक बापेर। दीपक याडी। दीपक याडी। हा, घरत तिरत लेवकर। हा। कधी जाहीर करत छेनी। बरोबर छ। हा। हा। चार राम घरत छ। कारण, हा। केता केता फुटगे नंगारे। हा, हा। आपणे घरे बापन याडी, ओ घरे भगवान छ। आपणे घरे बापन याडी, ओ घरे भगवान छ। चार दनेरी हाटडी छ। हावा। ये ती दनेरी हाटडी छ। अच्छा। एर माईती। हा। से जायवाळ छा। जरूर। राजा गे, महाराजा गे, जोगी गे, भोगी गे, जपी गे, तपी गे। हावा। तम हम सुद्धा योगी पंडित चले गे। जायवाळ छा रे। अरे बा। हावा। ए मनक्या। हा। पछ तोर मनक्यार जलमेर माई कळेनी, अबले हमारो। हा। गणेश महाराज को। को, को। की भगवान ई मनक्यार येवणी कतरा श्रेष्ठ बनाय। हा। कतरी श्रेष्ठ बनाय। हा, बनी। मनक्यार येवणी। हा। ये येवणीर माई सारी वात कळच। कळच, कळच, कळच भिया। ये येवणी मामा कळच। हा। ये येवणी नाना कळच। एम दादा कळच। एम दादा कळच। एम दादी कळच। हा। एम फुफा कळच। कळच। एम फुफी कळच। हा बा। हा। सेच पण कळच। अतरा बलो कळेर नंतर बी। हा, वळरो कोनी। का कोनी वळरो? हा। पण न कळतानी जर न वळतो बी, हा, काही तो तमार पेक्षा पशु आचे। आचो, आचो। पशु म्हणजे? हा। ढोर। वा। पशु म्हणजे? ढोर। ढोर। वा, वा, वा। आपण मनक्या रेतानी जर वात न कळती बी हा, तो काही कामेर मनक्यार जन्म। हा। हा। कारण मनक्या, हा। मनक्यार जलमेर माई आयची, हावा, हावा। तो मनक्या सरीको वागन चलो जो। वा, वा, वा। हा। हा। मनक्यार जलमेर माई आयची तो मनक्यार वागन चलो जो। हा। ई मेहनत करेवाळो समाज छ। अच्छा। मेहनत करेवाळो हमारो भाई छ। हा, हा। धीरे धीरे। धीरे धीरे वागेरो लोई छ। हा, मेहनत करेवाळो हमारो भाई छ। मेहनत करेवाळो हमारो भाई छ। तेना वागेरो भजन विदो। हावा, हावा। जेर दिलेर माई बंजारारो लोई छ। हा, बाबा। वो भजन विदो तो कतरा रुपया मळे? हा। एक नंबर भजन। शाबास। सुपर भजन। हावा। सुपर हिट भजन। भजन। असे चालच भजन। भजन। केरो भजन विदो जना? हा। ये समाजे सारू भजन विदो जना। वा, वा, वा। अन जना। हा। आध्यात्मिक भजन रजन कडी वडी मुंडे कर रहे। अरे भैया। हा, वा। वा, वा, वा। कारण कूंचू, हा। मेहनत करेवाळो हमारो भाई छ। गोर माटीरे दिले वागेरो लोई छ। हमार दिलेर माई वागेरो लोई छ। हा, सळसळ करी छ। पण कना छ? हा। तम जना। हा। ये लोईन जगायो जना। हा, जना। हा। वा, वा, वा। करो एक मुठी से काढो आवाज। हमारो तांडो, हमारो जायराज। हमारो तांडो, हमारो जायराज। हमारो तांडो, हमारो जायराज। से काढो आवाज। ओ हो हो हो। हमारो तांडो, हमारो जायराज। ए हमारो तांडो, हमारो जायराज। हमारो तांडो, हमारो जायराज। हमारी बाई गोरी। हमारी गोरी गोरी आवले बोलोई। करो एक मुठी से काढो आवाज। काढो आवाज। अरे हमारो तांडो। बोल, बोल। हमारो जायराज। राज। हमारो राज कत छ? हा, कत? हो। हाव। कती कती एकांदी सर्कलेर माई। वा। गोरमाटीरो मनक्या। हा। पंचायत समितीर सीट निकळच। हा। तरी पड जारे छ। वा, वा, वा। कती कती एकांदी सर्कलेर माई। हा। हो। वा। जिल्हा परिषदेर सीट निकळ जारी। हा, वा। तरी हम पड जारे छ। वा, वा, वा। अरे एक एक जागे पर हा, वा। आमदार निवडून आरे छ। हा, वा, हो। तरी हम पड जारे छ। वा, वा, वा। कारण हा। वरे सारू करो एक मुठी से काढो आवाज। आवाज। अरे हमारो तांडो। हमारो चाय राज। तमारो राज सारू काई करणू लागी? काई, काई? तमने जूट करणू लागी। वा, वा, वा। हो। हा। तमने ना। हा, वा। लढणू लागिये तमारे स्वतःरे पार्टी सारू। जरूर। नंतर हानोती। हा। रोईती याडी दूध परायवा। रोईती याडी दूध पराव छ। हा, रोई। रोई शिवाय मळेनी। मळेनी, मळेनी। पण तमने ना। हा। रोणू लागिये। हवा, हवा। तमने तयारी करू लागिये। करू लागिये। आवाज एक किलो बतावू लागिये। वा। हा, जना। नंतर वेरोज कसो हमारो। बढ़िया। तीन भाई ते जाण छिरे छिरे ना। हमारो बाल दिया भाई गाड़ी रे ना। लेगे। हवा, हवा। साप साप केताणी। हा, गोई काढ लेगे। अरे सस्या काढ लेगे ना। हवा, हवा। तरी हम निंदेर माई सुते छा। सुते छा। तरी हम मोठ बापस केते हिंडा छा। वा, वा। तरी मोठ। हाव। करन कूचू। हा। ए मनक्या। ए मनक्या। तोन काई करेन चावच? हवा, हवा। कुणस तयारी करेन चावच? जरूर। ई मनक्या जरूर शिकेची आहे। हवा, हवा। हाव। पण हमारो वेरोच कसो? कसो? हमारो से बिगड बागड वेरोच। वेगो, वेगो। अरे बाप शिवसेना, बेटा राष्ट्रवादी। ए भाई। हेवा देवार माई वेरी बरबादी। हेवा देवार माई वेरी बरबादी। हेवा देवार माई वेरी बरबादी। बाप शिवसेना, बेटा राष्ट्रवादी। बोल, बोल। हेवा देवार माई वेरी बरबादी। हेवा देवार माई वेरी बरबादी। हेवा देवार माई वेरी बरबादी। हमारी गोरी गोरी धावाले मरोई। आज गोर सैना गोर शिकवाडी एक प्रकारेरो। हा। काई काढायचं? आवाज पटायचं हो। अरे पक्ष काढायचो, पक्ष। हा। वो पक्षेर लार आपणेन लागेर छ। जरूर, जरूर। आणि आपणे मनक्या ना, हा, आंग ले जायेर छ। जरूर। हमारे बिगडरो काई? हा। अरे बाप शिवसेना, हा। बेटा राष्ट्रवादी। वादी। हेवा देवार माई वेरी बरबादी। बाप एक गाडीम छ, हा, आणि बेटा एक गाडीम छ। जरूर, जरूर। आणि ती ये समाजेरो भलो विये काई? वेनी, वेनी। वेवाळो छे। हा, हा। पछ बाप न बेटा बेस गे दी पक्षेम। हा। डोकरा न डोकरी काई किदे? काई? अरे मनसे मनात रे, बदन धारी। ए भाई। हा, हा। ए। कनाची कनाची मेरी गादी। कनाची कनाची मेरी गादी। कनाची कनाची मेरी गादी। भाटा पर मनसे मनात रे। हा। दादा न दादी। बोल, बोल। ए गोरमाटियो। ए गोरमाटियो। अरे कनाची दियो तम दिल्लीर गादी। हवा। हवा। वो दिल्लीर गादीर तयारी करो। करो, करो। तमार छिचारू शिक्षण शिकाव। हा। तो तमने आरक्षण मळेवाळो छे। जरूर। नी तो? हवा। अरे आरक्षण मळेवाळो छे। छेनी, छेनी। तमार लारे नॉन क्रिमिनल निकळेवाळो छे। छेनी, छेनी। हा। वा। तमाम जे कायदो लगा मेले छे। हा। हा समाज चोर आहे। वा। हा समाज दरोडेखोर आहे। आहे। हो। वा, वा। ई कायदो कते ताणी हटेवाळो छेनी। हा। जते ताणी तम एकी करताणी दिल्लीर गादी पकडो नी। वा, वा, वा। वते लगत तमार लारे एक कायदा निकळेवाळो छेनी। छेनी रे भिया। काई करू तो छोरान शिक्षण शिकाता। हावनी। अरे काई शिक्षणेमा घर बेटेच। हा। हा। काई छिच्यापर वेंडे वेंड फररेच। हावा भिया। काई करिये वो छिच्यापर। वा, वा, वा। हा। हा। कतरा टक्का आरक्षण छ हमने? 2.5 टक्का। एकच गणेश महाराजेरो छोरा लागो छ। हावा। तो तांडेर माई वदन एक प्रकारे उत्सव मनाय। वा, वा। की छोरा लागो। हा, मिरवणूक काढे। मिरवणूक काढे। हा, डीजे लगाय। डीजे लगाय। हावा। कहा काढे? हा। की बंजारारो छोरा एक कर्मचारी वेगो बा। वेगो, वेगो। एक आर्मी बणगो बा। वा, वा। देशेर संरक्षणे सारू चलेगो बा। एकच छोरा लागो तो कवडी खुशी वाटे। हा बनी। हा बा। वा, वा। जर तमने आरक्षण जर काई विदो, तो तमार कतरा बले छिच्यापर लागत छ। लागत छ। हा बा। हा। पण कती कती माई घोळ वेरो छ। हा, अरे भिया। ये वाते बंद करा। वा, वा। ये वाते, हा। ई समाज, हा, एकजुटेती, एकमतेती वागा। शाबास। आणि एकी वाटेती चला। शाबास। मेरे भाईयो, वेळेर अभावी परबकम मोटो कार्यक्रम छ, उतेती पाणीरो अभाव छ। अन हमारो कनीती प्रेम द्याळ हमारो मंगलजी महाराज, ई मन खूब मदत कीधो, रात भरेती ओर मंडळेन दिनो। आणि बरे आचे तराती गोडवा मार कार्यक्रमेम लाय, ये मंडळेर म धन्यवाद करू छु आणि कार्यक्रम आतच थांबू छु। आजो निदाय हो।